हे परम प्रधान, तेरे नाम का भजन गाना प्रातः काल में तेरी करुणा और अति प्रति रात तेरी सच्चाई का प्रचार कर। हालेलुया। हालेलुया। रात बेरा हम प्रचार करे के ये वचन। और हमार संगति कौन समय में होएला? दिने हो, दिने तो है सो, रात्रि में हो हमार प्रचार। और 10 बजे, 11 बजे, हाँ, घूरते घूरते 1 बजे। लेकिन बिहनिया उठो भले जे समय रोज दिन उठी, ओहे समय में उठे। प्रभु हमार लगे का करे समय पार करवा है, अपन काम के भी करे और हमार काम, अपन शरीर के काम के लगे भी तय करल है, नियम बनल है। और यहाँ देखिए, वो हमें उकर भजन करील, वो परमेश्वर के भजन करील। हाँ, जे परमेश्वर हमके धरती पृथ्वी के खेती बाड़ी करबा कही करके सौंप दे है। आदम के कहलक कि अब तो ताकर जा, खेती बाड़ी करबे। हाँ, तो मेहनत करबे, होलहों उठ कटारे निकली, होलहों घास फूस निकली निकली, मेहनत करबे। हाँ, तोर कपार के पसीना के पोछबे और तो कमाई के खाबे। परमेश्वर तो हमके भी कमाई करे। जे चीज परमेश्वर उस समय आदम के जे कुछ कहला, वो चीज एखन तक ले भी ऐसा आहे। वो चीज मन हल्ले है। महिला मन के कहना है तो के जन्म दे घड़ी, हाँ, विपत्ति हो। प्रभु में आए फिर भी जन्म दे बेरा समय, हाँ, दुख आवेले। अबे करी ऐसा न लगे कि हाँ, हंसते हुए जन्म दे, ऐसा न के दुख आए, प्रभु जे कही। लेकिन हमें जे प्रभु में आई, परमेश्वर के वचन के अनुसार चला थी, हाँ, तकलीफ हुई लेकिन ज़्यादा तकलीफ नहीं। तकलीफ हुई लेकिन ज़्यादा तकलीफ नहीं। प्रभु यीशु मसीह के अलग सारा दुख के मैं का करबू, मेटाक लगन तो बिना जे मन विश्वास कर मैं उमन नाश नहीं होबे, ऐसा कही। तो देखिए, अब सोच लागल मोके इस सब बात के कहको नहीं रहे, नहीं रहे, लेकिन काहे हो, काहे पढ़ेल न पढ़ेल। हमरे के मतलब प्रभु में रह के प्रभु के विचार जान के जाने का है, बुद्धि हो चाहिए, ज्ञान हो चाहिए, हमके समझ हो चाहिए। समझ के विषय में बहुत प्रचार करन शिकार से कि हमारे जीवन में समझ हो चाहिए कि हम हमार लगिन, हाँ, कैसा काम करना है। अगर छुआ पुता भी तो कैसन छुआ पुता रहे चाहिए, कैसन जन्म कैसन देख चाहिए, कितना समय में अच्छा रही और हमार शरीर भी बलवंत रही, बढ़िया रही, काम करे में, हर चीज में, खाए पिए के में, इतना इस लगिन, हाँ, तकलीफ नहीं होके चाहिए, तकलीफ नहीं होके चाहिए, अच्छा रहे चाहिए। का लगिन कि परमेश्वर हमरे के बलवंत करे खोजेल, बढ़िया करे खोजेल और हमके आनंद से प्रभु कर महिमा करे, भजन करे, स्तुति करे, नया गीत गावे। एक जन के रे कल एक विनीता के लकर गीत गावे के बाहर रहे का चुप कर रहे तो काले नामे चुपचाप गीत गावे, भीतरे भीतरे गावत ही और जानल गीत मन के गावत रहे। सबके गाना है, हमें गावे है। और देखिए, 10 तार वाले बाजे और सारंगी पर और बीना पर गंभीर स्वर से गाना भला है। गंभीर स्वर, एकदम बड़े, हाँ, अंदर की बात से हमें उस गाना के जो हर शब्द के बड़ी सोच के विचार मोर जीवन में से के सच्चा मान से बोलावे तो भैया स्वर्ग से कि छोड़ के आवी, मोर ठन आवी, मोर ठन आवी। गहराई के बात है कि गहराई से, सच्चा मान से, सच्चा गहराई से बोला, इस चीज के बताइए। गीत गावत रहे उस समय जब भजन संहिता के मैं देखे खोजन, अरे हाँ, सही बात की आत्मा का करत रहे, वो वही करत रहे। ये चीज मैं देखे खोजत रहा। परमेश्वर एक आत्मा हमरे के दे है, मुझे से आत्मा के मैं बपतिस्मा दे परमेश्वर पवित्र आत्मा, वो आत्मा तोहरे मन के भी बेटा है और वो आत्मा के अनुसार तोहरे मन जे कुछ करबा, हाँ, वो कुछ। मोके भी करवाए परमेश्वर और मैं भी जानन और मन भी जानेन। हमें हमके सब एक आत्मा दे परमेश्वर। विचार करो, एक नियर कर करो। प्रभु हमरे के विचार करे लगिन देवेल परमेश्वर। तो देखिए, इस प्रकार तो यह गंभीर स्वर से क्या करना है? गीत गाना भला है के अच्छा है के कहे, क्योंकि हे यहोवा, तूने मुझको अपने काम से आनंदित किया है। हाँ, अपन काम से प्रभु हमरे के का करेल? आनंद करेल, खुशी करेल। हमरे के प्रभु के काम से हमें खुश रहे का है, आनंद करे का है प्रभु के काम। ऐसा काम है कि प्रभु यीशु मसीह, हाँ, उस चेला मन के मैं, हाँ, उस समय का आता रहा। हाँ, ऐसे कि पहला पद है कि प्रेरित के पुस्तक में पौलुस और यूहन्ना उस लंगड़ा के पैसा नहीं देना, लेकिन यीशु के देना। यीशु के देवन तो ठीक हो जाए। उमन के जीवन में एक आत्मा, एक विचार और गंभीरता के साथ में उगोट उमन काहे के लागे और देवे के लागे और देवे के लागे। अंदर से मन कहें ले कहें, मुंह से भी निकले और अंदर से, दिल हृदय से कहें ले तो और एखन उठ और चल कहें, तो उठे कर चले कर उनके सामा से बैठे करो। ऐसा गंभीर जीवन से, हाँ, तब वो लंगड़ा हिटेक नहीं पारत रहे। जब उठे, बोले देखिए, आनंद से कूदते हुए प्रभु के महिमा करेंगे। वचन अच्छा बात है, अच्छा जीवन के हमार लगिन अच्छी बातों के पता खोजल यह वचन और हमरे के आनंद और कह और मैं तेरे हाथों के काम के कारण जय जयकार करूंगा। तुहर हाथ के द्वारा, तोहर इस हाथ के रोगी ऊपरे रखा था तोहर, हाँ, ये हाथ से तोहरे अपने, हाँ, एखन धन संपत्ति मन के हमें काटा थी, इस धान काटा थी और हमें जुगाड़ करा थी। हमें प्रभु इस हाथ हमर के का करेल? करुणा दया करेल और इस हाथ के द्वारा हमार जय जयकार हुई। इस हाथ के द्वारा प्रभु के विजय हुई, जय हुई। कहले कि हाँ, इस हाथ के प्रभु ने अपन पवित्र हाथ ई लगिन बनालक कि इस हाथ से अच्छा काम कर, लेकिन इस हाथ से आदमी मन का करें? मारें, पीटें, नाश करें, नाश करें। तो देखिए, प्रभु के काम कैसन। हाँ, ये सब बात की जानना है प्रभु और कहे, हे यहोवा, तेरे काम क्या ही बड़े हैं, तेरी कल्पना बहुत गंभीर है। हाँ, पशु समान मनुष्य को नहीं समझ और मूर्ख उसका विचार नहीं कर। मूर्ख निहार के कोनो सोच ना कि परमेश्वर है हमरे के दे आज आराधना करे के, संगति करे के, आज जाए के है। हाँ, आदमी मन का करें के खिलवाड़ समझ जाए कि नहीं। हाँ, हमार घर के तुमन जाए और ड्यूटी बजाय का है का। ऐसा नाम रे के करके नहीं, अपन लगिन करना है। वो तो जाए तो अपन लगिन जाए। कृपा मुके बहिन फोन करत कहते रांची जाए। कल अचानक फोन कराओ, उत्साह के आरु के चल गेल दियो आरु मन के रांची में प्रोग्राम आओ तो मन निकल जाए। इस प्रकार पैसा होना के, लेकिन मुके कोनो नहीं कहलक, चलबो नहीं कहलक। भैया से मांगलक, देवी से, दो भैया, 100 रुपया डाल दिलक। सिमडेगा पहुँच गेलक, वहाँ से फिर रांची पहुँच गेलक। होने से फिर सुदर्शन 500 दे दिलक। मैं हमें नहीं सोच रही कि कहाँ कैसा नर, मैं तो जानबे नहीं करूँ, तो काम में बिजी रहो। भेज रहा है, भेज रहा है। कहलक पैसा तो नहीं है। कितना है तुम्हारे पास है? कहलक पैसा भी देखलक तो कौन इतने ये प्रभु ये का बोझे डेबिट हुई। इस प्रकार देखिए, परमेश्वर के लेकिन समर्पण है। कोला मन के देर न के करे न के एक ही मैं नहीं करबो से बात नहीं, करना ही करना है। इस लगिन सबके मैं बताए कि हम कि हमें प्रभु के अच्छी बातों के जा लगिन कि परमेश्वर के काम बड़का है और उकर कल्पना करे नहीं पारी, उनके चिंता करे। मनुष्य के जीवन में समझ है चाहिए, ज्ञान है चाहिए। हालेलुया। हालेलुया। कि प्रभु अपन महिमा करे के लगी दाखिल। तो का कि दुष्ट जो घास के समान फूलती फलती हैं और वह अनर्थकारी में प्रफुल्लित होते हैं। यह इसीलिए होता है कि वे सर्वदा के लिए नष्ट हो जाए। उमन ऐसा काम करें मनवा जाइत मन कि दुष्ट के समान घास, घास नियर के घास भी, हाँ, इस समय है हरा भरा है और जैसन जैसन रौद है, एखने तो घास मन मोरे शुरू कर दिया। जगह जगह तो मोरत है, फुल्ला फल्ला, उकर बाद में फुल्ला फल्ला, उकर बाद में उगट बुढ़ाला और नष्ट हो गया तुरंत। उस समय उस प्रकार के दुष्ट के काम जी विचार करें सी आदि मन के काम वैसा होल कहाँ थे यहाँ और उमन और तुरते हैं सर्वदा के लिए नष्ट हो जाए और वो आखिरी हो जाए कह के कह। परंतु हे यहोवा, हाँ, तू सदा विराजमान रहेगा। ये परमेश्वर हमारे के उस सदा विराज। शुरू खाने जैसन परमेश्वर ने कहला शुरू बेरा में, वो बात एखन भी होते और आगे तक भी रही। ऐसा परमेश्वर युगानुयुग एक सा रहे वाला। जे कुछ उस समय के चिन्ह होत रहे और चमत्कार जे कुछ करत रहे प्रभु के दास मन, वैसा एखन भी होते उस चिन्ह चमत्कार। दुष्ट शैतान के काम करत रहे, उमन वैद विद्या उस समय भी करत रहे और एखन भी करते हैं, एखन भी, हाँ, उनकर पीढ़ी करते हैं। लेकिन धीरे धीरे वैद्य मन जहाँ प्रभु के राज्य मन होता है, वहाँ नष्ट होते जाते हैं उमन और बनकर काम नहीं चलाते, प्रभु के काम चलाते। इस प्रकार तो देखिए, हमारे एरिया में है, देखिए, उतना भारी वैद्य और विद्या रहे बहुत। अब एखन छीट पुट है। उमन के काम कभी चाले, कभी नहीं चाले। एखन तो बहुत प्रभु के काम में आवे और को प्रार्थना चाहिए, दुआ चाहिए, आदि मन के विश्वास चाहिए। इस प्रकार और हमर जब बैठे और जब हमें संगति और आराधना में हमारा वचन कड़ुआ है, कड़ुआ है, आदमी चालक नहीं खोजे और जे मन चालक शुरू कर देन, मन के जीवन ना है। बहुत काम मन चुनल जाए, बहुत काम मन हमें प्रभु में आए और कहे कि वचन में विश्वास करे वाला मन थोड़े आए, थोड़े और वही मन स्वर्ग जाबे और विश्वास में थोड़े आए और चालक में भी थोड़े आए, वहाँ से भी छाटल जावे। विश्वास में है लेकिन वहाँ से भी छाटल जावे। इस प्रकार बहुत काम है। इस लगिन हमें पता है चाहन कलिसिया हमर केकरो प्रति हमर उस नहीं रहे चाहिए। सबके हैं प्रेम, सबका संगे का, लेकिन परमेश्वर प्रेम करे सिखाए हमने के हमार प्रेम ठंठाना के भी झांझ के समान नहीं। पता है जहान पहला कुरुंथी 13 अध्याय वहाँ कैसन लिखे? 13 अध्याय में आदि मन अपने के का करें? स्वर्गदूत रंग बनावे अपने के। स्वर्गदूत नियर, बाप रे, प्रार्थना। लेकिन उमन के जीवन में हिसिंगा और डाह। उनके जीवन में स्वर्गदूत नियर हो के जाबे, स्वर्गदूत की बोली बोलबे। मिल गया? का लिखा है एक में? यदि मैं मनुष्यों और स्वर्गदूतों की बोलियां बोलूं और प्रेम न रखूं तो मैं ठनठनाता हुआ पीतल और झनझनाती हुई झांझ हूँ। देखिए लिया इतने करने तो यदि मनुष्य आदिमान स्वर्गदूत के बोली बोलबै, स्वर्गदूत रंग काम करबै और एकदम धर्मी देखबै और केकरो से प्रेम नहीं करबै, केकरो से मैं प्रेम नहीं करबो और मुरुख धर्मी देखबो, मुरुख वचन के जानो, मुरुख प्रचार करत हूँ या चाहे मैं अच्छा गीत गावत हूँ, अच्छा काम करत हूँ कहबो और अगर मैं प्रेम नहीं कर लो, बोले हमें कैसे नहीं कि ठन ठनाते हुआ तनी सन भी बजा की सन ढाबे होलो बाजे नहीं। इस प्रकार के हमारे जीवन नहीं चाहिए। इसलिए हमरे के ऐसा होए के नहीं है मोर कहे कि हाँ, सब हमें मेल रहो, प्रेम रहो, प्रभु के साथ में रहो। प्रभु हमरे के आत्मा दे, पवित्र आत्मा दे और उस पवित्र आत्मा हमके हाँ अच्छी बात के सिखाए और इस पवित्र आत्मा के साथ में चलब, वही आदमी मन के स्वर्ग के राज में जावा। इस लगिन प्रभु यीशु मसीह सूर्य प्रचार कर रहे, स्वर्ग के राज निकट है, मन फिराओ। सबसे शुरू पहला मन है फिराए का है, तब भी हमके स्वर्ग। अब तक भी हमें मन नहीं फिराए।